कइसे? उठ गे रे कमीना सब। सुबह सुबह उठ के तुमन के गेम चालू होगे। घर के काम बुता कब करहू? अरे मम्मी, बाद में करेंगे ना ये। हाँ। जब तक ये मोमबत्ती जलत हे, तब तक तुमन गेम खेल लो। जइसे ये मोमबत्ती बुझही, अपन अपन काम बुता सकेल लेना। अभी कोई दिक्कत नहीं, मोमबत्ती बहुत बड़ा है, समझा? 1 घंटा लगे बुझने में। निकलो। मम्मी, पैसा? नहीं हे रे, पैसा नहीं हे मोर पास। मम्मी, दो ना पैसा। नहीं हे रे पैसा, घेरी बेरी घूम घूम के चले आथस। कहात तो नहीं हे पैसा। ए माँ, दे ना पैसा। अरे कुत्ता, नहीं हे कहात हों। दो ना माँ पैसा। अरे कुत्ता, जाओ, जहाँ पटनी के पास 2 रुपया रखे हों, जा ले ले। कुछ दिमाग खराब कर दिस सुबह से। किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। सब्बो झन ला शिकायत होथे आजकल के कि सास कभू माँ नहीं बन सके। अरे त कार माँ बनही? माँ कहे बर एक ठक दे हे ना भगवान, त सास ला सास रहन दो ना भाई। अउ फिर ये भी तो सोचो, जे अगर कहीं सास भी माँ कहलाए लगिस, त निपोर, तुमन आदमी औरत का कहलाहू रे? भाई बहन होहू कि नहीं होहू? त सास ला सासेच रहन दो। माँ कहे बर दे हे ना भगवान। जब देख देख शिकायत करत रही, सास कभी माँ नहीं हो सकती। काबर होही? मम्मी। हाँ, काय बेटा? का कर रही है? हमको भूख लगल है। अरे, मैं मुर्गा बनात हूँ। तेरा मम्मी मुर्गा बनाई? हाँ। मम्मी, निकालो। हाँ, का चीज निकालो रे? मुर्गा बनाई है ना? अरे हाँ, हाँ। यही तो बनात रहेंव बेटा। अई तुमन कइसन थाली ले ले बैठे हो? ए दादा, अई मैं यही मुर्गा खात हूँ रे। अरे सुन, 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 रुक। जोन लड़की मन ला काम बूता करे ल नहीं आय नी, वो अपन ससुराल में जब जाथे, बिकट ताना सुने ल पड़थे ओला। सास के, ससुर के, ननद के, जेठानी के, देवरानी के, देवर के, सबके। यहाँ तक तो अड़ोसी पड़ोसी तक मन सुना देथे। फिर जोन लड़की मन ला काम बूता करे ल आथे, घर के सब काम करे बर आथे, वो लड़की मन ला घर के काम करना पड़थे और साथ में ताना तक सुने पड़थे। ये मत सोचो कि तुमला ताना सुने ल नहीं मिले, तबो मिले। रुक, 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 वहीच खड़े रहो तुमन। हाँ मम्मी, आने दो ना अंदर। आज तो घर में घुसन नहीं देंव कुत्ता मन ला। लेकिन हम लोग तो बस खेलने गए थे ना। खेले गे हो? के बजे खेले गे? 5 बजे निकले हो तुमन मन। और कितना बजे से? 11:30। दिन भर जाओ, लो उड़ा। मम्मी, आने दो ना, कल से नहीं जाएंगे। आज तो कुकुर तुमन ला घर में घुसन नहीं देंव, धूप में तको दिन भर। नहीं आने देगी ना। तब तो कम समझ में आही तुमन ला। खेले गे रे। अभी भी नहीं आने देगी। बेटा, मन में लड्डू फूटा। ये बता, ले, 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 सिलेंडर लेके अंदर आ जल्दी। अरे फट जाही रे। अउ तुमन काला हो जाओ धूप में। चल, चल, चल। बेटा, एकर सेती डांटत रहेंव, तुमन ला खाए पिए होश नहीं रहत एकर सेती। अरे साला। शादी पड़े हे, फेर मायके जाना जरूरी हे। अब तो मोला घर से कहीं निकले के इच्छा च नहीं होय। फेर का करबे, जाए ला पड़ही। ले पहले टिकट ला ही बुक कर लेथों ना बहू, नहीं तो फेर टिकट नहीं मिलही। हव अम्मा, टिकट मिल जाही त तोला आराम हो जाही। हाँ, एकरे सेती कहात हों। हेलो। हाँ, हेलो। जी मैडम जी, बताइए। अरे का बताऊं भाई साहब, बस भाई साहब, ते मोर नाम से एक ठो टिकट निकाल दे। ओके जी मैम, बताइए कहाँ जाना है आपको? अरे का बताऊं, मायके जाना हे मोला, बिकट दिन होगे, शादी पड़े हे, जाना जरूरी हे। अरे मैडम, आपको मायके जाना हो या ससुराल जाना हो, मुझे उससे मतलब नहीं। ये बताइए आपको जाना कहाँ है? अरे अभी तो बताएंव ना तोला, मायके जाना हे। अरे मेरे कहने का मतलब है कहाँ से कहाँ तक जाना है? अरे निपोर, कहात तो हूँ, ससुराल से मायके जाना हे। लगथे थोड़ा ऊंचा सुनथे। अरे मेरी माँ, आपको किस स्टेशन से जाना है? कौन सी स्टेशन से जाबे कहाथे? अरे ट्रेन के टिकट बुक करत हों तो रेलवे स्टेशन से तो जाहूँ। हेलो, हेलो, ये देख ले, आवाज ही नहीं आती। आ रोगहा फोन ला काट दिस। देख ना, पूरा बात ला नहीं करे अउ फोन ला काट दिस। कइसन कइसन मन ला काम करे बर बिठा देथे, ले ना बता। फिर फोन लगा। गोलू। हाँ मम्मी। अरे जा ना बेटा। का चीज? जो ब्यूटी पार्लर है ना पास में जो, अरे वहीं से दो तीन ठो सामान बोले रहेंव, कल गे रहे। चल लेते आ, बोल दे माँ भेजे, दे दिही तोला। नहीं, हम वहाँ नहीं जाएंगे, वहाँ लड़का लोग को नहीं घुसने देता। अरे निपोर, सब झन जाथे, कोन किहिस तोला लड़का मन नहीं जाय? चल लेके आ बे जा। नहीं, हम नहीं जाएंगे, वहाँ सिर्फ लड़की लोग रहती है यार, हम लड़का, हमको शर्म आता है। ओहो, तो तोला लड़की होए के दिक्कत है? ले रुक, मैं बता। अब तो ठीक है ना बेटा? और लेके आबो सामान ला। ले जा, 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 जल्दी जा। अरे, आंगन में टहलत टहलत मैं 10 रुपया पाए हूँ। काकर हावे, ते आके मोर पास ले लेना। मैं धरे हूँ। अरे माँ जी, वो मोर पैसा है। अच्छा, तोरे का बहू? सुबह आंगन में बैठ के सब्जी काटत रहे हो ना, उही डहर गिरे, ले जाए। फिर मैं कैसे जानूं कि तोरे के? वो टूरा मन के होही ता। ले त निशानी बताओ का, कि जानों मैं तोरे के पैसा है। निशानी? निशानी बताओ तोला। अरे वो कागज के नोट है, ओमे महात्मा गांधी के फोटो बने होही। ले दे, मोरे चिता है। अच्छा, फिर निपोर में तो सिक्का पाए हो। भैया तोर नो। अच्छा, अच्छा, याद है, वो याद है, सिक्का तो रहिस। हाँ भैया, मैं भुला गे, सिक्का रहिस, सिक्का। अच्छा, अच्छा, तो सिक्का गिरे रहिस। ले, ले, दे मोला। हाँ। चले तो ओकर निशानी बता दे। निशानी चाहिए। अरे गोल गोल हे, भारी भारी, ओकरो ऊपर 10 लिखाए होही। ले दे। अच्छा, अगर निपोर मारी ना चप्पल उठा के तोला। नोट हे केहों त कहाथे कि मोर हे, अब नोट नहीं है केहों, सिक्का है केहों त कहाथे वो भी मोर हे। 10 के सिक्का नहीं पाए निपोर, मैं 5-5 के दो सिक्का पाए। भाग यहाँ से। जरूर मोर टूरा मन के होही। ये झुट्टिन कहीं के, उठाई चले। मोरे अम्मा।